दोस्तों आज हम एक ऐसी खबर पर बात करेंगे जिसने कराची और पूरे पाकिस्तान को मुकम्मल तौर पर हिला कर रख दिया। एक तबाहकुन वाक़या, एक सानहा जिसने न सिर्फ ज़िंदगियां उजाड़ दी बल्कि लाखों ख़ानदानों के मुस्तकबिल पर कई सवालात छोड़ दिए। जी हाँ, हम गुल प्लाज़ा शॉपिंग मॉल में लगने वाली खौफनाक आग की बात कर रहे हैं। एक ऐसा वाक़या जिसने सिर्फ चंद घंटों में तेज़ी से बढ़कर सानहे की शक्ल इख्तियार कर ली और अब तक इसकी खूनी गूंज मुल्क भर में महसूस की जा रही है। वीडियो में आगे चलकर आग लगने की वजह और आग ने इतनी जल्दी कैसे पूरे के पूरे गुल प्लाज़ा को अपनी लपेट में ले लिया, सब कुछ बताएंगे। लेकिन इससे पहले आपसे दरख्वास्त के वीडियो को आखिर तक देखिएगा और चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर दीजिएगा। मैं हूं बशारत हुसैन काज़मी और आप देख रहे हैं काज़मी 360। दोस्तों ये आग 17 जनवरी 2026 को रात 10:15 के करीब कराची के मशहूर एम.ए. जिना रोड पर वाक़या गुल प्लाज़ा शॉपिंग मॉल में भड़की। ये वो जगह है जहां रोज़ाना हज़ारों लोग ख़रीदारी, कारोबार और मुलाजमतों के लिए आते जाते थे, मगर इसी रात आसमान पर काले धुएं के बादलों ने सब कुछ बदल दिया और तबाही के पहले साए ज़मीन पर गिरते ही सब कुछ ख़त्म हो गया। गुल प्लाज़ा असल में एक तारीखी कमर्शियल इमारत थी जिसे 1979 में तामीर किया गया था। बाद में 1998 में इसका नक्शा दोबारा मंजूर हुआ और 2003 में इसे बाकायदा रजिस्टर किया गया था। शुरू में इसमें तकरीबन 1102 दुकानें थीं, मगर वक्त के साथ साथ गैर कानूनी तोसी और फ्लोर्स की तादाद में इजाफा हुआ, जिससे अब ये एक वसी तर तजारती मरकज़ बन चुका था जिसमें तकरीबन 1200 से 1400 दुकानें थीं। लेकिन इसी इमारत की तारीख में पहली भी कई बार आग लगने के वाक़यात पेश आए थे। 2008 में यहाँ गोदाम में आग लगी जिसमें काफ़ी सारा माली नुकसान हुआ, लेकिन खुशकिस्मती से कोई जानी नुकसान नहीं हुआ। और 2016 में लगने वाली आग ने 25 से ज़ायद दुकानों को खाकस्तर कर दिया था, चूँकि सिस्टम में बुनियादी हिफाजती खामियाँ पहले ही मौजूद थीं। मगर इस बार सूरत हाल बेकाबू हो गई। इब्तदा में इंतज़ामिया का कहना था कि एक छोटी सी दुकान में शार्ट सर्किट की वजह से आतिशज़दगी शुरू हुई। ताहम तहकीकाती रिपोर्ट्स उस वक्त तक हतमी वजह की तस्दीक नहीं कर पाई थीं। ये आग सिर्फ चंद मिनटों में पूरी इमारत में फैल गई। इसकी वजह वो आतिशगीर माल था जो दुकानों में मौजूद था, जैसे कपड़ा, प्लास्टिक, घरेलू सामान, कॉस्मेटिक्स और फर्नीचर। इन सब ने आग को बहुत तेज़ी से फैलने में मदद दी, ख़ास तौर पर जब इमारत में हंगामी एग्ज़िट स्प्रिंकलर्स, फायर अलार्म्स और मुनासिब हिफाजती आलात भी नहीं थे। मज़ीद ख़तरनाक बात यह थी कि गुल प्लाज़ा के 26 दरवाज़ों में से 24 दरवाजे आम सिक्योरिटी के नाम पर बंद थे। जब आग लगी तो सिर्फ 2 रास्ते बाकी थे। लोगों ने अपनी मदद आप के तहत दरवाजे तोड़कर एक दूसरे को निकालने की कोशिश तो की, लेकिन कोई कामयाब हुआ तो कोई नाकाम। ऊपर की मंजिलों पर मौजूद अफराद नहायत मुश्किल से बाहर निकलने की कोशिश कर रहे थे, जिसकी वजह से बहुत से लोग वहां फंस गए। रेस्क्यू 1122, कराची मेट्रोपॉलिटन कॉरपोरेशन, पाकिस्तान नेवी और दीगर महकमों की टीमों ने मौका पर पहुंचकर पूरी रात और अगले दिन तक जिद्दोजहद की, मगर आग की शिद्दत ने घंटों इन्हें रोके रखा। कुछ मकामात पर इमारत के हिस्से गिर गए, जिसने रेस्क्यू ऑपरेशन को और भी ख़तरनाक बना दिया। अब तक की इतलात के मुताबिक कम अज़ कम 67 अफराद अपनी जानें खो चुके हैं, जिनमें से 30 लाशें एक ही दुकान से दरियाफ्त हुईं। शायद उन्होंने आग से बचने के लिए ख़ुद को वहाँ पर बंद कर लिया होगा। जितना खौफनाक मंजर था वो बयान से बाहर है, लेकिन रेस्क्यू टीमें अब भी मज़ीद लाशों की तलाश कर रही हैं, क्योंकि तकरीबन 77 अफराद अभी भी लापता हैं। कई इतलात के मुताबिक बहुत सी लाशें अभी तक शनाख्त के लिए DNA टेस्टिंग की मुंतज़िर हैं, जिसके बाद मरने वालों की तादाद 67 से भी तजावुज़ कर सकती है। ये सिर्फ आदाद शुमार नहीं, ये उन दर्जनों ख़ानदानों की बेबसी की दास्तान है जो इस खौफनाक आग से बच निकलने और फिर अपनी जान बचाने के लिए न जाने क्या क्या कोशिशें कर रहे होंगे। एक शख्स ने अपने भाई को आखिरी बार फ़ोन किया, भाई मुझे बचाओ, मैं यहाँ फंस गया हूँ, और फिर राब्ता ख़त्म। ऐसे बहुत से दिल दहला देने वाले वाक़यात सामने आए हैं। इक़्तिसादी नुकसान भी बेतहाशा है। तजारती माहिरीन ने इब्तदाई तखमीने में बताया
کہ اس آگ نے تقریباً 100 ارب روپے سے زیادہ کا نقصان پہنچایا اور تقریباً 1000 دکانیں مکمل طور پر جل کر راکھ ہو چکی ہیں۔ یہ حادثہ نہ صرف ایک تجارتی مرکز کی تباہی ہے بلکہ یہ ایک سنگین انتظامی اور حفاظتی ناکامی کا مظہر بھی ہے۔ کراچی ایک شہر جس کی آبادی 20 ملین سے زیادہ ہے، اس کے پاس صرف 28 سے 35 فائر اسٹیشنز، 45 فائر ٹینڈرز اور 6 سنارکل مشینیں ہیں جو عالمی معیار کے مطابق انتہائی ناکافی ہیں۔ یہ کوئی پہلی بار نہیں جب کراچی نے قاتل آگ کا سامنا کیا۔ 2012 میں بلدیہ فیکٹری میں لگنے والی آگ نے 260 سے زائد افراد کو موت کے منہ میں دھکیل دیا تھا، اور پھر 2023 میں ایک اور شاپنگ مال میں آگ لگی جس نے 10 افراد کو مارا اور 22 کو زخمی کر دیا۔ ماہرین کہتے ہیں کہ مسئلہ صرف آتش زدگی کا نہیں بلکہ گورننس، انفراسٹرکچر، قانون پر عمل درآمد، عمومی نگرانی اور عوامی شعور کا بھی ہے۔ ایک شہر جس میں عمومی رہائشی، تجارتی اور صنعتی عمارتوں کا 70% حصہ مناسب فائر سیفٹی سسٹم سے خالی ہے، ایسے میں ہر وقت خطرہ موجود رہتا ہے۔ دوسری طرف عام لوگوں اور تاجروں کی دردناک داستانیں ان اعداد و شمار سے بھی زیادہ دل دہلا دینے والی ہیں۔ چھوٹی دکانوں کے مالک جنہوں نے اپنی پوری زندگی کی محنت ایک رات میں کھو دی، نوجوان ملازمین جو گھر واپس نہیں لوٹ سکے، مختلف تقریبات کی تیاری کے لیے خرید و فروخت کو جانے والوں سے اب ان کے پیارے کبھی نہیں مل پائیں گے، بوڑھے والدین جو اپنے بچوں کے واپس آنے کا انتظار کر رہے ہیں وہ شاید انتظار ہی کرتے رہ جائیں گے۔ اب آپ کو وہ وجہ بتاتے ہیں جس کا ذکر ہم نے ویڈیو کے سٹارٹ میں کیا تھا کہ اصل میں آگ لگی کیسے۔ ابتدائی تفتیشی رپورٹ کے مطابق آگ شارٹ سرکٹ سے نہیں، ماچس کی تیلی سے لگی۔ دکان مالک کے 2 بچے ایک دوسرے پر جلتی ہوئی ماچس کی تیلیاں پھینک رہے تھے۔ ایک بچے نے تیلی اچھالی تو دوسرا بچ کر سائڈ پر ہو گیا۔ جلتی ہوئی تیلی اس مقام پر گری جہاں پر کیمیکل موجود تھا، جس نے دیکھتے ہی دیکھتے آگ پکڑ لی۔ قریبی دکاندار نے آگ بجھانے کی سر توڑ کوشش کی لیکن قابو نہ پا سکا۔ آگ دوبارہ بھڑکی اور اے سی کی لائن میں چلی گئی جس نے سیکنڈوں میں پورے گل پلازا کو اپنی لپیٹ میں لے لیا، اور یوں ایک دہائیوں پرانی عمارت راکھ کا ڈھیر بن گئی۔ تکنیکی ٹیم نے گل پلازا کو مخدوش قرار دیتے ہوئے مکمل گرانے کی سفارش بھی کر دی ہے۔ اب سوال یہ ہے کہ کیا اس سانحے سے سبق سیکھا جائے گا؟ آیا حفاظتی قوانین سخت ہوں گے؟ کیا عمارتوں کی ساخت دیکھنے کا طریقہ بدل جائے گا؟ اور کیا کراچی کے باسیوں کی بنیادی ضروریات یعنی جان کی حفاظت کو سنجیدگی سے لیا جائے گا؟ یہ وہ سوالات ہیں جو ہم سب کو ایک ساتھ سوچنے پر مجبور کرتے ہیں۔ تو دوستو، ہم جانتے ہیں کہ یہ خبر آپ کے دل پر اثر کرے گی۔ اپنی رائے کمنٹ میں شیئر کریں اور بتائیں کہ آپ کیا تبدیلی دیکھنا چاہتے ہیں، کیونکہ خبریں صرف سنانے کے لیے نہیں بلکہ تبدیلی لانے کے لیے بھی ہوتی ہیں۔ پھر ملیں گے ایک نئی ویڈیو کے ساتھ۔ اللہ تعالیٰ آپ سب کا حامی و ناصر ہو۔